यो हेरौं त एकैछिनमा अथवा क्षणभरमै In no time. In no time. कुनै विकल्प छैन अथवा कुनै उपाय छैन There is no choice. There is no choice. हामी म बाजी ठोक्छु भन्छौ नि अंग्रेजीमा I bet. I bet. समय खेर फाल्नु अथवा समय बर्बाद गर्नु Waste time. Waste time. सबै ठीक छ All is well. All is well. कहिलेकाहीँ Sometimes. Sometimes. आजकल अथवा हिजोआज Nowadays. Nowadays. आज भोलि अथवा हिजो आज These days. These days. अहिले नै Right now. Right now. तुरुन्त Immediately. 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 तपाई हेर्दै हुनुहुन्छ हाम्रो इंग्लिश गुरु युट्युब च्यानल तपाईहरुको अंग्रेजी सिक्ने ठाउँ आजको भिडियोमा हामी यसरी नै सारै महत्त्वपूर्ण अंग्रेजीका शब्दहरुको अभ्यास गर्ने छौं नेपाली अर्थ सहित भित्रतिर Inwards. Inwards. माथिल्तिर Upwards. Upwards. तलतिर Downwards. Downwards. सहजता अथवा आराम Ease. Ease. कोमल Delicate. Delicate. बहुमुखी Versatile. Versatile. दया लाई Mercy. Mercy. दयावान भन्नु पर्दा चाहिँ Merciful. Merciful. कृतज्ञ Grateful. Grateful. कृतज्ञता Gratefulness.
gratefulness. पूर्ण रूपमा completely, completely. पर्याप्त enough, enough. चाहिए भन्दा धेरै more than enough, more than enough. चाहिए जति मात्र अथवा ठिक्क पुग्दो just enough, just enough. निश्चय छैन अथवा पक्का छैन not sure, not sure. Sabas. Well done, well done. स्या अथवा स्वा गर्नु pant, pant. सुक्क गरेर सुङ्नु sniff, sniff. काने खुसी गर्नु लाई अंग्रेजीमा whisper, whisper. अब यो हेरौं त बलिको बोको scapegoat, scapegoat. अरु नै कोही मान्छेले गरेको गल्तीको दोष खेप्नु पर्ने व्यक्ति भनेको scapegoat. Be sure to like and share this video. भिडियोलाई लाइक र शेयर गर्न नछुटाउनु होला. रौं ठाडो हुनु get goosebumps, get goosebumps. रौं ठाडो हुनु लाई get goose pimples पनि भनिन्छ. Get goose pimples. सिरिङ्ग हुनु shudder, shudder. भाउ खोज्नु अथवा भाउ खानु play hard to get, play hard to get. अन्ध्यारोमा झटारो shot in the dark, shot in the dark. कानमा तेल हालेर बस्नु turn a deaf ear, turn a deaf ear. कसैले केही भनिरहेको छ तर तपाई नसुनेको जस्तो गर्नुहुन्छ भने you turned a deaf ear, turn a deaf ear. घाउमा नुनचुक insult to injury, insult to injury. कबाबमा हड्डी बन्नु जुन हामी भन्छौं नि अंग्रेजीमा play gooseberry, play gooseberry.
एक्लै छोडिदिनु. Leave alone. Leave alone. गडगडाउनु. Rumble. Rumble. दुखेको आवाज निकाल्नु. Groan. Groan. खल्लो. Bland. Bland. खोकी. Cough. Cough. लामो सास फ्याल्नु. Sigh. Sigh. सुरुप सुरुप पिउनु अथवा आवाज गरेर पिउनु. Slurp. Slurp. चुस्की लिनु. Sip. Sip. कुलुकुलु गर्नु अथवा गाला खोकल्नु. Gargle. Gargle. Rinse. पखाल्नु अथवा कुल्ला गर्नु. Rinse. Blow. Blow. बग्नु. Flow. Flow. कालो. Black. Black. होइन अथवा छैन. No. No. भरोसा गर्न अयोग्य. Unreliable. Unreliable. अब यसको उल्टो भरोसा गर्न योग्य चाहिँ reliable. Reliable. Be sure to subscribe to this channel, Hamro English Guru and Hamro Online Class if you haven't subscribed already. दुईटै च्यानलको सब्स्क्राइबको छेउमा भएको जुन घण्टी छ त्यो घण्टीलाई पनि बजाउन नभुल्नुहोला. धुम्म भएको. Gloomy. Gloomy. गरीब. Poor. Poor. झुटो. Lie. Lie. lie को अर्को अर्थ पनि हेरौं. पल्टिनु अथवा ढल्किनु. Lie. भुइँमा पल्ट भन्नुपर्दा lie on the floor भनिन्छ. वास्तवमा अथवा खासमा. Actually. Actually.
जाना जाने deliberately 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 जाना जानी लाई on purpose पनि भनिन्छ on purpose बदला revenge revenge goose bribe bribe risaha grumpy grumpy भ्रष्टाचारी corrupt corrupt समाचार news news हत्या murder murder हत्यारा चाहिँ murderer murderer घातक fatal fatal आजको भिडियोलाई यति नै राम्ररी बस्नुहोला have a good day